सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, अभी के खबर जौन आ रहल बा बहुत बड़ खबर रउआ लोग से रूबरू हम करावे जा रहल बानी। जी हाँ, खबर ई आ रहल बाटे कि भोजपुरी के बहुत विवादित फिल्म बाबरी मस्जिद, जी हाँ, ये फिल्म के नाम सुनते रउआ लोग के दिमाग में आ जाला कि आखिर ये फिल्म पर काहे रोक लागल। जी हाँ, ये फिल्म जौन रहे आखिर सरकार ट्रेलर चलेला के बाद ये फिल्म पर प्रसारित करे से काहे रोक लागल, काहे सेंसर बोर्ड एकरा के मना कर देलस। रउआ लोग ये विवाद से खूब बढ़िया से परिचित बनी, लेकिन अभी तकले ई रउआ लोग ना जानत रहनी है कि ई आखिर फिल्म में कौन ऐसा सीन रहे जौना सीन के वजह से ई फिल्म पर रोक लागल बा। जी हाँ, उ सीन अभी हम रउआ लोग के अपना स्क्रीन पर स्लाइड करके रउआ लोग के दिखा देतनी कि इहे फिल्म के इहे गाना के चलते इहे सीन के वजह से फिल्म पर रोक लागल बाटे। रउआ लोग ये फिल्म के देखे से वंचित हो गई का कारण रहे अभी तक छपरा जिला भोजपुरी पर सबसे पहले रउआ लोग के ई चीज़ दिखावल जा रहल बाटे आखिर खेसारी लाल यादव के फिल्म बाबरी मस्जिद पर रोक लागे के का कारण रहे। तो रउआ लोग देख सकतनी कि स्क्रीन पर स्लाइड हो रहल बा फोटो। खेसारी लाल हिंदू के भेष में बाड़न भगवान के और काजल अगवानी मुस्लिम के भेष में बाड़ी। ई दोनों जना के रोमांटिक सीन ये विवाद के कारण बनल बा और सेंसर बोर्ड ये फिल्म पर रोक लगा दिले बा। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि सेंसर बोर्ड ई कहले बाटे कि कुछ सीन बाटे जो के काटे के पड़ी, तब ये फिल्म रउआ लोग के बीच देखे के मिली। अब देखल जाओ कि डायरेक्टर, प्रोड्यूसर और हीरो मिल के ये फिल्म में का नया सुधार लियावत लोग। ये तो हमनी के देखे वाला विषय बा, हमनी के देखे खातिर इंतजार में बनी सन कि आखिर कौन नया बदलाव होके शायद नाम भी बदले के चर्चा सुने में आई रहा सटे। रुआ लोग के न्यूज़ में भी हम बतौले नहीं है, लेकिन आगे का हुई हमनी के बस देखे के बाद रुआ लोग के बीच ऐसा ही ताज़ा तरीन खबर रुआ लोग के लियावत रहे हम सन। बस रुआ लोग अभी के अभी लाल बटन दबा के सब्सक्राइब करी, घंटी वाला दबाई और तेज